संगी म आप सब झन के स्वागत हे। मोर संग हे रामलाल। तोर नाम हे ना? तोर का नाम हे? रामलाल कुंजाम। तोरे नाम हे रामलाल कुंजाम। जी, कौन गांव के? ग्राम राजपुर। तो राजपुर? जी, राजपुर। जिला धमतरी। जिला धमतरी। तो रामलाल जी, बताओ ना, एकर सब जौन हम बोलथे ना, भूत परेत, टोनही, मड़ई मसान, ओकर बारे में जौन आप मन देखे वो अनुभव, ओला अच्छा विस्तार से बताओ। हाँ। हाँ। मैं ना, हाँ, एक बार, हाँ, गाँव में रहेंव, नगरी गे रहेंव। अच्छा। नगरी से आत रहेंव, तो एक महिला दुपट्टा में खड़े रहिस। अच्छा। हाँ। ओकर से मैं बात करेंव। कहाँ जाथस वो, अतिक रात के कहेंव, रात के बात हरे, है नहीं? त मैं नीचे जात हों, अरे भाई, त कोन ला, एकरा का करत हस बोले, ओकर साथ। ओकर संग में बोलेंव कि काय करत हस एकरा के, मैं संगवारी लग रहत हूँ कि त अतिक रात के संगवारी, तो बाहिर गल बैठती तो नदिया पानी रहती, ते किनारे में बैठती। हाँ। एकरा कहाँ एक झन का करत होही कह के। हाँ। अउ ओकर बाद में साइकिल में देखत देखत गेंव। तो कहाँ जात कहेंव, तो वह इहिचे जात हों कि तब आत होही कहि के देखत धीरे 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 आएंव। तो आबे नहीं करिस, ओकरा देखेंव, आएंव, घर में आएंव। तो मोर से एक बड़े बाप के लड़का रहिस, बड़े भाई। त ओला कहेंव, "चल तो गा, कोन हरे, अतिक रात के काबर ओकरा खड़े रहिस?" हाँ। मोला होइस शंका, ये ह तो कहीं ना कहीं दूसरा चीज है। ऐसे कह के आके एक ठो गेड़ा ल धरेन अउ दोनों कोई गेन। गेन तो ओकरा, तब आत ल तो अमरतेन, नदी के हे त, नहीं अमरे। अच्छा। त कोन हे गा, काबर खड़े रहिस होही एकरा? हाँ। एकरा खड़े रहिस नहीं हे। तब वो ह जानत रहिस, मैं नहीं जानत, मैं नगरी में बढ़ई काम करत रहेंव। तो स्कूल में रहंव। नोहे रे, एहा थोड़ा शंका होइस, ये दूसरा चीज हरे, कथे, "काय दूसरा चीज गा?" हाँ। अरे, छेवारी ल एकरा माटी दे हे। अच्छा। ऐसे कथे, "छेवारी ल माटी दे हे, त वो तो आदमी हे गा।" हाँ। माटी दे लो, त माटी होइस होही, ऐसे कथों। नोहे रे, ये दे शनिवार के दे हे, अउ सोमवार के दिन हे मैं आंव ते ह। तब कथों, "चल तो कते करा दे हे, उहीच होही त, एकरा खड़े रहिस हे।" ऐसे कहेंव। तब मोला वो ह नदिया करा ल गे रहेंव, ये हरामी हे कहि के मोला खींचत खींचत घर ले आइस। त घर में लाए के बाद में अब वो बात ह फैल गे। अच्छा। हाँ, फैल गे। हाँ। त मोला पूछिन गाँव वाला मन ह, "का देखे गा?" कथे, "एक झन महिला करा खड़े रहिस गा, तेला देखेंव।" ऐसे कहेंव। त नोहे। तब वो दे रहिन तिकर घल वो मीटिंग बुलाइन, शीतला में बुलाइन मीटिंग। अउ ओला पूछिन, "तुमन कैसे बाहर लेगे रहे?" ओला लाए रहिन हॉस्पिटल धमतरी। अच्छा। वो खतम होइस, तेला ले जाके वहाँ मिट्टी दे दिन। हाँ। ओला पूछिन, "ते छेवारी लान की है, कैसे सरद में लाके ओला घुसा दे?" कहि के। वो ह आबे नहीं करिस। हाँ, हमन ला डांटी दबे। हाँ, और एक बार तो का रहिस, वो खड़े रहिस तो ना? आदमी हे, महिला हरे। अच्छा। हाँ, महिला के रूप में। का बोलथे ओला? ओला प्रेत कथे। परेतिन? हाँ, परेतिन कथे। वही तो लइका से कथे हुए दिखथे कथे कहूँ कहूँ। हाँ, वो बतात हूँ वो बात ला। हाँ। एक बार मैं फिर उही ए में रहेंव। ठीक। नगरी में। तब मैं हर रात के गेंव खरसिया, मोर फूफा ही हे, मामा ही हे। अच्छा। हाँ, तब मैं ह गोरेगांव करा पहुँचेंव। पहुँचेंव तब फिर ये दहा गोरेगांव हे, अउ खरसिया एकन दूर में रहिस। त गेंव तब एक झन महिला ह ये ला बोहे रहय, टुकना ला, टुकना ला बोहे रहय, अउ फेर नानकिन लइका अतकी बड़ के टूरी हरे, अउ चंदा अंजोर, वो बुटुंग बुटुंग रेंगत, आघू आघू जाय, त ओकर पीछे पीछे महिला जाय। टुकना ला बोहे रहय। मैं कथंव, "ये कैसे आधा राती ले? ये कते ही कहाँ के बाजार जा रहिस होही?" वो ला मैं सोचेंव कि ये केवटिन ह चना मुर्रा बेचे ल गे रही। तब उहाँ ले ये ह जात हे, त लइका ला रेंगात ले जात हे धीरे धीरे, ऐसे के। अउ वो खनी मोर करा साइकिल वाइकिल कुछ नहीं रहिस। अब मैं महूँ गेंव रेंगत रेंगत। अब ओकर ले कने आगे होयेंव। आगे होयेंव तब अतिक रात के जात हे, तब महूँ ला ये होइस शंका, ये लइका ल धर के जात हे, त धीरे धीरे महूँ रेंगत रेंगत एक कनी करनखी लहुट के गेंव। वही खरसिया के अमरी अमरा में तालाब हे, तालाब कर जाव आमा के झाड़ हे तेकरा। अउ ओकरा तीन ठन डबरी हे, आज तक ले हवे। उहाँ ले ओहा डबरी डहा जाए बर शुरू होइस हो। अउ इधर हमर घट्टी घलक हे। अच्छा। ते डहा गिस, लइका घलक गिस, तब ओकरा खड़े होके देखे हुआ, ये डहा नहीं है, इहाँ गाँव कोती पर इहाँ के, हाँ। तब ये डहा जातिस, ये नो है का, तो दूसरा चीज है के। उहाँ गयो त हमर इहाँ मामा इहाँ सब झन सोए रहय, चिल्ला के उठे, तहन उठिन। त हमर इहाँ मामा कथे, "तैं कइसे अतिक रात के आत हस?" कथे। अउ इधर आए वैसे कहे के, तब फिर ओला पूछे, "ये का चीज हरे मामा, गोरेगांव करा ले धीरे धीरे लहुटा, त कैसे रहिस की?" त तब एक झन लइका रिहिस, टुकना ल बोहोय रिहिस, कते कर आय कथे, त डूमर कर आय कथों। हाँ, ओकरा परेतीन हे भांचा, कतको रात के काबर आथस? ऐसे की, हाँ। त रेंगत रेंगत, त कत डहा गिस, त तो झुरकुड़िया तरिया डहा, ओहा उहाँ चल रेंगत हे, झुरकुड़िया तरिया ले। कोई करा ले निकलथे, अउ रेंगत हे, ओहा परेतीन हे की। तेला देखे हूँ। ये परेतीन मन का खतरा होथे, कैसे करथे आदमी? ओकर जो है, वो काकर, वो छाँव देख के सर, वो काकर ऊपर झपा जी। अच्छा। हाँ, हाँ, छाँव देख के अच्छा से ये रही ना, तो ओकर ऊपर नहीं झपा, और थोड़ा से नॉर्मल छाँव के रही, है नहीं, तेकर ऊपर वास हो जाथे। डरपोकना कथे। हाँ, डरपोकना कथे। वो भी एकरे ऊपर झपा जी। ओकर ऊपर झपा जही, तब वो हर सीधा वार हो गे ना, तब फिर इहाँ ले जो उहाँ वो बकरे बर शुरू हो जाथे। हाँ। मैं इहाँ किया हूँ, उहाँ किया हूँ, इहाँ के कहा। त ओला बइगा करा ले लागथे। तब बइगा कर ले जी, वो झाड़ फूँक करके ओला वापस करे जाही कुछ काम। हाँ। काबर बइगा मन ह जानथे ओकर मंत्र तंत्र मन ला, हर चीज ला। आप मन जानथो कुछ मंत्र? हाँ, जानथो, लेकिन का हे, हमर देवी देवता ये है, ज्यादा होही त हमन नहीं, देवी भूत, परेतीन वरेतीन उतारे के मंत्र बता। हाँ। उतारे के बता। हाँ, वो जो है, देव बांधो, धाम बांधो, भूत बांधो, परेत बांधो, मरी बांधो, मसान बांधो, मोर बांधे, मोर गुरु बांधे, महावीर पार्वती शिव शंकर जी के बांधे। ओला बांधे के मंत्र है, भागे के मंत्र वैसने होथे। भूत, वो ये, वहू कथा। हाँ। मोर फूके, अब वो फूके के मंत्र है। फूके के। हाँ, हाँ, मोर फूके, मोर गुरु, हाँ, गुरु के फूके। हाँ। ये जो जहाँ से आए ये परेतीन, अपन जगह में भाग जाए कहे के। एक भगाए के मंत्र, अलग-अलग एक अलग-अलग मंत्र होथे। हाँ, वो अलग-अलग मंत्र में फूके के, आँखी आगे, त आँखी ल फूके के, काकरो सिर दर्द होथे, त सिर, ऐसे ऐसे सब चीज रथे। हाँ, फूक फाक के ये करके, ये रथे। प्रभाव है, हाँ, और जो, हाँ, अब ये जो है, मटिया होथे, मटिया ज्यादा पर नहीं रहा, छोट कन होथे मटिया। नान नान। नान नान। अच्छा। हाँ, हाँ। वो मटिया अलग अलग देखे बर मिलथे। अच्छा। है नहीं? आप मन देखे हो? हाँ, देखे। अच्छा। तो वो भागे थे तो वो पूरा तो नानकिन जरूर है, लेकिन ओकर दौड़ बहुत तेज होथे। हाँ। वहू भर। और मसान जो है, एकदम बिटबिट ले काला, दुम बरोबर रही, ठेंगा ल धर रथे। हैं? ठेंगा धर रथे वो मसान। मसान? हाँ। अरे बाप। हाँ, वहू मत दौड़ाए हैं। वो दौड़ा दे, कैसे ओकर बता, मसान के? मसान जो है, दौड़ाई। वो है खेत, खेत गिरहन चना राखे ला। अच्छा। त ओकर वो रद्दा जहाँ रहना है, घर से लेकर के खेत तक के आना जाना, तब वहू रहा एकदम बिटबिट ले करिया रहा है। ये सोचे रे साले तेली घर के आमा म जात हे, तेली घर के मसान होही। तब ओला कूदे न। वो बढ़थे ओकर आँख, लेकिन ओकर सिर नहीं दिखे सर। हैं? सिर नहीं रहे। अच्छा। डुंडवा रथे। बिन मुड़ी के? बिन मुड़ी के, बिन मुड़ी के मसान, ओकर मुड़ी ह नहीं दिखे। अच्छा। हाँ। आँखी कोन में दिखथे तो? वो छाती कर दिखथे। अरे बाप। हाँ। हाँ, छाती में रथे, समझ। हाँ, छाती में रथे। हाँ। फिर कैसे करे ओला देखे तब? वो कूदेन। अच्छा। हाँ। हाँ। वो कूदेन भागिस। हाँ। हाँ, खेते खेत भागिस, खेते खेत दौड़े। हाँ, अउ हमन डरपोकना रहतेन ना, हमर में वो ये नहीं रहती, तो हमें झपेट देती, हमें दबा देती, हमरे सन पटकी पटका हो जाती। ऐसी चीज रहथे। और रक्सा? रक्सा घलक होथे। वो कैसे दिखे यार? वो रक्सा ह घलक वही मसाने जैसे रथे। अच्छा। हाँ, रक्सा ह घलक, वहू उसने दौड़ाथे। हाँ, वो रक्सा ह भी। अच्छा। हाँ, वो ह ज्यादा बस्तर मन में ज्यादा रथे। अच्छा। मैं हर वो रक्सा ह, मैं ह इहें रहेंव, इरदहा, कांकेर से 15 किलोमीटर ओ पार। तब ओला देखेंव। रक्सा। त हाँ, तब वो कथे, एक झन बीट गार्ड साहब रहय, मैं रहंव इरदहा, वो रहय मर्दापुटी। तब एकरा ये निकलथे, तब ओला पहुंचाए बर गेंव। हाँ, वो डर में नी जाए। हाँ, तब मैं ह हमर साली घर जाए रहंव तब। तब देखेंव वो रक्सा ला। हाँ, वहू ह, वो ह चीज ह अवघट अगर नरवा के खड़ में रही, जहाँ मरी मसान, जे हम मिट्टी दे रही, ते मन में, ते किनारे। अब मलनिन भटनिन किथे का यार? कुछ मलनिन भटनिन का चीज है? वो नहीं जाना। ओला नहीं जानो, मलनिन भटनिन। ये उदाहरण नहीं, अलग-अलग नाम है। हाँ, हाँ, अलग-अलग एरिया में अलग-अलग। हाँ। आए वही परेतिन हुए। परेतिन है, हाँ, ओला मलनिन भटनिन। भटनिन कथे वो। सब ये भूत परेत मन सब उकरे ए में आथे, अंडर में। हाँ। हाँ, उकरे अंडर। टोनही के कुछ? हाँ, टोनही मन सर, हाँ। अक्सर करके गौनंगी होके निकलही, जहाँ काकरो से ये रही, तिहाँ जही, बस्ती में घूमे। उकरू मन के ये रथे, परब रथे, तिही में हर समय वो उकरू मन के जाना आना, उकर मन के आँखी में खेल रथे। अच्छा। हाँ, आँख में रथे उकर खेल। जेकर ऊपर नजर उकर लग गे ना, अच्छा। उही ल कथे कि ये ला नजर लग। हाँ। का बैगा करे जही, काय कथे, ये काकरो नजर लग गे हे गा। हाँ। है नहीं? उकर नजरे, फूके झारे ल पड़थे। हाँ, हाँ, फूके झारे ल पड़थे, उकर नजरे में खेल रथे। हाँ। तो नजर उतारे के काय मंत्र? हाँ, नजर उतारे के वो जो बतायो नहीं, वही हरे। वही हरे। हाँ, अलग-अलग के अलग-अलग मंत्र रथे। फूकथे रहा, उतर जाथे। उतर जाथे। मिर्चा उर्चा जैसे करके डालथे या कहीं? हाँ, मिर्चा ला डालही, ये करही, नजर उतारही, चटिया के गुड़ा ला डालही, है ने? कोयला ला डालही, कोयला ला डाल के गोबर के पानी में करके नाम ले करके वो ले करही ना, तो वो चिपक जही, नरियाथे सर, वो चीर, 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 चीर नरियाथे। वो आदमी है? ए, नहीं, वो पानी में रही ना, वो, अच्छा। जेकर नाम से करही ना, अउ ओला खपलही ना, तो नरियाथे। अच्छा। तो 2 दिन, 3 दिन तक के वो ह चिपके रही नहीं। हाँ। वो चिपके च रही, अच्छा कटकट ले धरे रही, जेकर नजर ते। अच्छा। हाँ, ओकर बाद छोड़ी तहन फेरे करी, तीन बार उतारे बर पड़थे सर ओला, नजर ला। ओकर बाद वो छोड़ी जा जा, तब वो बच्चा जे पकड़े रही, तो हर समय ओला बुखार के रही। हाँ, बच्चा ल हो या कहीं ल हो। दुबला हो जाही। हाँ, दुबला हो जाही। पेड़ मन ला घलो प्रयोग कर देथे, ठुड़गा दिखथे पेड़ मन के। हाँ, हाँ। ऐसे बोलथे, हमर गांव में पेड़ रहा है, हाँ। तो ठुड़गा रहा है, बोलथे ले चुहक दिस। चुहक दिस। वो हा चुहके सुई है, हाँ। उकर जो ये रथे, लार रथे, वो लार ला उकर ऊपर कर दे, ऊपर से वो मन वार करही ना, तो सीधा, तो ओला जो, जे आदमी ला वार करही ना, तो पैर तरफ से झिनझिनी चढ़थे। अरे बाप। हाँ, पैर तरफ से झिनझिन, झिनझिन, झिनझिन चढ़ही ना, तो सीधा धीरे धीरे ओकर ऊपर वार करही ना, तो सीधा छाती में कोई आदमी ह चढ़े तैसे लागही। लागही, ओला दबही। तो आदमी चिल्लात हो कहीं चिल्ला नहीं सके। वो सीधा या, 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 या करत रही, बकरत रही। तब एला कुछ, कोई चीज ह दबा हे, कालत बकरत हे कहीं। ऐसे उकर मन के रथे। तो पूरा शरीर ला दबही ना, तो बोले चले नहीं सके। ऐसे उकर मन के वार रथे। हाँ। चलो भी, बहुत बढ़िया बात।